बेटा पढ़ ले, अच्छी बीवी मिलेगी। पापा इतने पढ़े लिखे हैं तो उन्हें क्यों नहीं मिली? अबे जा, सिगानिया का बेटा तू। Oh shit. No. तुम्हारी है नामर्दानगी, बुजदिली। एक दिन इस देश की मौत का तमाशा इसी खामोशी से देखेगी। कुछ नहीं कहना मुझे तुम्हें। चाय बोले चाय। Ha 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 ha